मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। धरा के सपोर्ट मारे गजबे के चोट डरे एकरा से धड़केला छाती। धरा के सपोर्ट मारे गजबे के चोट डरे एकरा से धड़केला छाती। भतरा उत्पाती धूड़ी में ठोके काटी। भतरा उत्पाती धूड़ी में ठोके काटी। ऐसन का भोला बारादास ना दर दिया रे। हर जन छाप के हर दिया रे। हर जन छाप के हर दिया रे। दिला जो बना पजोर नहीं कर देला सोर ना के पलंग में देवेला जाती। तू पाती में ठोके काटी। भतरा उत्पाती धूड़ी में ठोके काटी। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। संजम सागर से का बताई रे। केतना बच्चे दले का दिखाई रे। केतना बच्चे दले का दिखाई रे। राइटर दीपलेश सूरज पूरा कइले गरज। राइटर संदीप सूरज पूरा कइले गरज। कुछ छोड़ले ना कालू के राती। भतरा उत्पाती धूड़ी में ठोके काटी। भतरा उत्पाती धूड़ी में ठोके काटी। धरा के सपोर्ट मारी गजबे के चोट डरे एकरा से धड़केला छाती। भतरा उत्पाती धूड़ी में ठोके काटी। भतरा उत्पाती धूड़ी में ठोके काटी।